राम राम मेरे सारे छोटे बड्डे ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज फिर आपने एक सत्य घटना बताऊंगी। अर एक बाहण है यूट्यूब पे, उसने बताई है कि मेरी माँ गेल्यां बणी थी बेबे या, मेरी माँ छोटी सी थी नी, जब बणी थी या घटना। तो सुणो भाई, घटना के है। तो नू कह थी अक मेरी माँ छोटी छोटी थी नी जब, भाई कद तक ना करदी, कवारी थी जब, तो जब की बात है ये, बहुत पुराणी बात सै ये। तो एक दिन भाई वा बखते उठ ली, 2-2:30 बजे, घड़ी घाड़ी जब होया नी करदी, तो नुए भाई चांद तारयां नै देख के नै अंदाजा लगा लिया करदे। तो उस दिन बेरा नी उनकी भाई आँख उघड़ आई अर सारी भाई उठ ली, ना किसे नै नू कह्या बखत रह रह्या है। तो वा चाल पड़ी, अक हो रह्या होगा टेम कद तक नहाण खातर। तो वा कद तक नहाण भाई चली गई, जड़ै नहाया करदी। तो ओड़ै जाके नै भाई उन्नै नहाण नूण की त्यारी लाग गई करण। तो उन्नै देख्या अक एक टोळ और चाल्या आवै है, पाँच छह लुगाई और आवै हैं चाली। तो वा आपस में बतळाई, अक ए, ये तो कदे भी नी देखी लुगाई, अर ये तो नई लुगाई आई हैं आज। तो वा आपस में बतळाण लागी, इतणै में उनकै और धोरै आगी। तो फेर एक जणी नै उनमें तै पूछ ए लिया, बोल्या, ताम कुण हो? तो फेर वा भी नू बोली, अक ताम कुण हो? वा बोलै थी थोड़ी गुणगुणी, नू कहैं भाई, अक प्रेत आत्मा गुणगुणी बोल्या करै है। तो वा लुगाई नी थी, वा भाई प्रेत आत्मा थी। तो फेर अपणै वा बोली, अक ताम परलै पान्नै की हो अक उरलै पान्नै की हो? तो जुकर वा पूछै, न्यूए वा बोलै। तो उसे बात का जवाब वा उल्टा न्यूए देवै। तो उन्नै सोच्या, अक यो तो कुछ भाई मामला और है। तो उनकै थोड़ा थोड़ा, हाँ भाई, डर सा भय सा हो गया। अर उन्नै में तै एक जणी नै भाई उनके पायां कानी नजर चली गई। तो पाँ देख्या भाई उसनै, तो उनके सारियां के पाँ उल्टे थे। तो नू देख के नै, नू कह उसकै तो भाई जब बे जमा भाई, वो कहा करै नी, सरणाटा जाया करै भीतर में। तो उसनै भाई एक दूसरी कै आंगली ला ला के नै इशारयां तै भाई बता दिया अक इनके पाँ देखो, बोल्या, यो तो मामला और है कुछ। तो उननै भाई सारियां नै उनके पाँ देखे, तो उनके सारियां के भाई पाँ उल्टे थे। तो नू देख के नै उनके तो भाई किसे नहाणे थे, किसे का लोटा अर किसे का गिलास किते अर बाल्टी किते अर, वा तो भाई तेरे बद्दू मेरे बद्दू भाज ली ओड़ै तै जमा। अर वा बोलदी रहगी उनकै गेल्यां, वा क्या ना भाई उल्टी लखावै थी, ना वा बोहड़ के लखाई, फेर भी वा बोलदी ए रहगी और बोली, अक जाओ बोल्या, चली जाओ, थारी अच्छी स्यात थी, ताम बचगी बोल्या, ना तो बोल्या आज थारी खैर नी थी। तो अपणै वा नी लखाई भाई, नू कहै बोहड़ के नै, अर बेबे बोल्या, मेरी माँ तो है नी, उस दिन के बाद कदे कातक नहाई ए नी जिंदगी में, सारियां नै भाई उस दिन के बाद कातक छोड़ ए दिया नहाणा। तो इसी बणी थी भाई। तो वे जिसनै साच्ची मानणी हो मान ल्यो। तो बेबे नै बताई है, बेबे माँ कै गेल्यां बणी थी। तो बे मैं तो साच्ची मानूं हूँ अक दुनिया में बेबे सारी चीज होवै है। और वा के बेचारी ओड़ बड़ी भाई झूठ बोलै थी लुगाई, जिसकै गेल्यां बणी, तो बोल्या आज थारी खैर नी थी। तो अपणै वा नी लखाई भाई, नू कहै बोहड़ के नै, अर बेबे बोल्या, मेरी माँ तो है नी, उस दिन के बाद कदे कातक नहाई ए नी जिंदगी में, सारियां नै भाई उस दिन के बाद कातक छोड़ ए दिया नहाणा। तो इसी बणी थी भाई। तो वे जिसनै साच्ची मानणी हो मान ल्यो। तो बेबे नै बताई है, बेबे माँ कै गेल्यां बणी थी। तो बे मैं तो साच्ची मानूं हूँ अक दुनिया में बेबे सारी चीज होवै है। और वा के बेचारी ओड़ बड़ी भाई झूठ बोलै थी लुगाई, जिसकै गेल्यां बणी। तो बेबे सारी चीज है, तो वा बचगी। तो यो है भाई, हम तो शुक्र मानां हां। तो या बणी बेबे, बताइए आपनै किसी लागी या प्रेत आत्मा की घटना। तो एक कहाणी और सुणा दूँ आपनै प्रेत आत्मा की। तो एक गाम में भाई छोरा था बहुत बढ़िया, जमा ठाडा तकड़ा भाई, कबड्डी खेल्या करदा, जमा बलवान था वो, नू ला लो उस जितना हंगा पूरा गाम में नी था। तो काम करया करदा दो आदमियां जितना, खेत का काम था उनकै, तो सारा काम वो आपे करया करदा। तो घुघू घाघू लाग्या करदे खेतां में, गेहूं के टेम थे, तो घुघू तो भाई गेहूं कढ़वा राखे थे, गेहूं खेत में पड़े थे। तो बोल्या अपणी माँ तै, अक माँ, गेहूं पड़े हैं खेत में, अर मन्नै तो आज खेत में सोणा है, मेरी रोटी ले आइयो, मेरे गुदड़े ले आइयो। अक ठीक सै बेटा। तो अपणै चल्या गया सोण गेहूं धोरै, गेहूं धोरै सोण चल्या गया। अर भाई उसकी रोटी भी पुहुचा दी उसकी माँ नै, गुदड़े भी पुहुचा दिए। तो दे आया एक जणा जाके नै, तो अपणै खा पी के नै लौट गया। तो उसनै थोड़ी बार में भाई पजेबां की आवाज आई, छन छन छन। तो उन्नै सोच्या, खेतां में भाई, इब तो सब जा लिए खेतां में तै भी भाई लोग, काम कर करके नै कोई भी नी दिखदा आड़ै दूर लग तो। देख्या उसनै, अर या आवाज कड़ै तै आवै है। फेर उसनै दाऊं बैठ के देख्या, बैठ के देख्या तो उसनै के देख्या के भाई जमा उसकी खाट कै धोरै अर एक जमा बहुत सुंदर सी लुगाई खड़ी है अर उसके बड़े बड़े नाखून। तो न्यू देख के ना भाई वो खाट पर तै खड़ा हो गया अर ले रहा था वो, कुहाड़ा ले रहा था, अक दूर हट जिए, ना तो मार दूंगा। तो वा उस कानी आई भाई, वो लेके ना नहुआं नै, हाथां नै, के उसका भाई जुकर छाती नै पाड़ेगी। तो उसनै के करया भाई, जिसी वा उसकै चपटण लाग गी, तो उस छोरे नै भाई हंगा था उसमें तो बहुत, मारया कुहाड़ा अर उसका हाथ एक बार में जमा अलग कर दिया। तो वो हाथ उसका दूर जाके पड़या। तो उसनै के करया फेर, उठा के ना हाथ, अर वो नू का नू चेप लिया, अर वो जिब्बे चिप गया। तो भाई देखो, वा लुगाई नहीं थी, वा प्रेत आत्मा थी। या बात देख के ना, यू काम देख के ना, अर वो तो भाई जमा डर गया। तो फेर उसका हाथ में तो कुहाड़ा भी छूट गया। तो भाई वो अपणा खाट पे पड़ गया। तो वा लुगाई उसकी छाती पे बैठ के ना, अर उसका भाई पाड़ गई उसकी छाती नै नहुआं गेल्लै। अर उसनै कुकरे न कुकरे भाई हंगा तो था उसमें, तो कुकरे न कुकरे भाई वो छुटा के ना अपणे घरां भाज्या। घरां जाके ना भाई उसनै ताप अर जाड्डे उसकै जमा भूंडी ढाळ। तो जाके ना भाई ना उसनै घरां बताई। तो वो बोले, उसकी माँ बोली, घर के बोले कि बेटा के होया? बोल्या, तू तो बहुत डर सी रहा है किमे, अर तेरा तो बुखार भी हो रहा है। अक ना माँ, बस नुए कुछ, बोल्या, उड़ै नुए चोट लागी मेरै, बोल्या, थोड़ी सी छाती में पड़ गया, बोल्या, मैं। तो नुए झूठ बोल दिया उसनै अर पाड़ दिया भाई उस प्रेत आत्मा नै नहुआं तै उसकी आड़ै तै छाती नू। तो फेर के होया उसके भाई, कई दिन में ठीक होया जाके ना उसके ताप अर जाड्डे। तो फेर साल दो साल बीत गए, उसकी शादी भी होगी। तो फेर के होया, एक दिन वो अपणे दोस्त की शादी में जा रहा था अर उसनै आंदे आणै वार होगी, वार होगी अर साइड साइड अपणा चाल रहा था वो तो राह में। तो उसनै पाछे तै कुछ आवाज सी आई, जणु कोई जानवर का बच्चा बोलै है। तो उसनै पाछा मुड़ के देख्या तो बकरी का बच्चा भाई मेहमान लाग रहा है अर पाछै पाछै लाग रहा है। उसनै सोच्या, ओहो, यो तो कोई बकरी भाई दिन में कोई चरांदा होगा रोड राड़, अर यो तो बकरी का बच्चा रह गया भाई, यो तो आड़ै मरेगा बेचारा। तो उसनै नुए दया करके ना और वो बकरी का बच्चा ठा लिया गोदी में, ठा लिया। तो चलदा गया, जिसा चाल्या गया, जितना भी चालो इतना ही भाई उसमें थोड़ा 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 वजन बढ़ता गया बकरी का बच्चा में। तो थोड़ी ही दूर चाल्या, इतना भाई इतना भारी हो गया वो बकरी का बच्चा के उसका भाई समणा मुश्किल हो गया उसनै। तो उसनै तळै पटक दिया। तो तळै पटक दे तो भाई वा ए प्रेत आत्मा थी, वा उसकै गेल्लै लाग रही थी। अक ओहो, बहुत दिन में फेट्या है, बोल्या, तू आज उल्टा ही फेर, अर बोल्या, आज तो तन्नै मैं छोड़ूं ए कोनी। तो उस छोरे के गळ में एक तबीज बांध राख्या था, और वो तबीज किसनै बांध्या था, उसनै अपणे घर क्यां तै तो बताई नहीं थी या बात, अक मन्नै न्यू न्यू प्रेत आत्मा फेटी थी। उसनै एक अपणा दोस्त बता दी थी, और उस दोस्त नै उस खातर एक भाई वो स्याणा पै तै तबीज ल्याके ना उसकै गळ में बांध दिया था। तो उसनै भाई नाटै था वो तो, उसनै मुश्किल तै बांध्या, अक भाई इतना बलवान हूँ मैं, ताकतवर हूँ, न्यू कह देंगे, यू भी इसी इसी चीजां तै डरै है, इसी इसी चीजां पै विश्वास राखै है। तो अपणा भाई वो दोस्त मान्या कोनी और उसनै बांध दिया, और वो तबीज उसकै भाई उस दिन काम आया। तो जिसी वा भाई उसकै चिपटण लाग गई वा प्रेत आत्मा, तो उसका तबीज कै हाथ लाग गया, तो वा एकदम दूर पड़ी जाके ना। तो फेर उसनै कह्या, अक बोल्या, तू बोल्या बचदा तो कोनी है मेरे हाथां तै, बस बोल्या तू इस तबीज नै बोल्या एक बार खोल के बगा दे, फेर देख लूंगी बोल्या मैं तन्नै। तो तबीज का नाम लेंदे उसको भाई अपणा दोस्त की याद आगी। ओहो, बोल्या यो तो तबीज में है कुछ ना कुछ। अर यो मेरा दोस्त नै बांध्या था भाई, हंगा करके बांध्या था, मैं तो बंधवाऊं भी कोनी था, आज यो तबीज ए काम आ गया। तो फेर उसनै के करया, पहले उस तै पूछण लाग गया, अक पहले तू नू बता दे, क्यों तू म्हारै पाछै पड़ रही है, तू म्हारी दुश्मन क्यां तै बण रही है, हमनै के बिगाड़्या है तेरा, नू बता दे पहले, के जी में है तेरै, क्यों म्हारै गेल्लै लाग रही है, मेरै गेल्लै लाग रही है तू? तो वा बोली, अक थारै गेल्लै मैं न्यू लाग रही हूँ, अक थारै खेत में एक पीपळ का पेड़ था, अर उस पै हम कई प्रेत आत्मा रहा करदी, खूब मजे तै रहा करदी, अर वो पीपळ का पेड़ तेरे बाबू नै कटवा दिया। अर बोल्या, ये म्हारी जमा बिरान माटी हो रही है, म्हारा तो हमनै बोल्या आसरा खो दिया तेरे बाबू नै, तो वो बदला मैं लेऊँ हूँ बोल्या। तो ज्यां तै हम इब अपणे दुश्मन मानां हां थामनै, अर ओए बदला मैं चाहूँ हूँ अपणा। तो अपणा या बात सुण के नै उसनै के करया, वो तबीज खोल के नै अर उसकै ऊपर दे के मारया। उसके ऊपर मार दें भाई, उसके में तो जमा आग लाग गई, वा ओड़े भस्म होगी जमा। तो जब उसकी भाई जान छूटी, जब वो घरां आया, घरां आके न फेर उसने भाई सारी बात अपने घरक्यां तै बताई। अक न्यू न्यू बणी थी मेरे गेल्यां, तो उस दिन पैर में भी न्यू बणी थी गेहूं धोरै, अर आज भी न्यू बणी, लेकिन आज भी मैं बच गया भाई, भगवान ने बचा लिया। Our new new बतावै थी बोल्या वा, बोल्या अपने खेत में बोल्या पीपल का पेड़ बतावै थी, अर बोल्या तेरे बाबू ने कटवा दिया था वो पेड़। तो उसकी माँ ने बताया, अक भाई ताम जब, थारे तो कोनी याद होगी, ताम तो घणे छोटे छोटे थे, अर पीपल का पेड़ कटवाया था भाई। तो बोल्या बस, बोल्या सही कहवै थी नू तो वा, अक हम उस पर रहा करदे, तेरे बाबू ने कटवा दिया। तो जब तै हम सोच रहे हैं भाई, थारे परिवार आळां ने भाई किसे न किसे ने हम जरूर नुकसान पहुँचावांगे, तामने हमारा आसरा खो दिया, हमारा घर उजाड़ दिया था। तो भाई या बणी उसके गेल्यां, वो तो भगवान का शुक्र है भाई, उस दोस्त का तबीज ने भाई वो बचा लिया। तो इसे इसे दोस्त भाई सब ने मिलियो। देखो नाटै था के भाई ना बांधै, मन्नै तो शर्म आवै इसी इसी चीज बांधणा तै। नू कहेंगे यो भी नू विश्वास राखै इसी इसी चीजां पे, लेकिन वो दोस्त नहीं मान्या। तो उस दोस्त ने वो तबीज अपनी कसम खुआ के न बांध्या था, बोल्या तन्नै मेरी कसम है, अगर जै तन्नै यो तबीज खोल दिया तो। तो वो तबीज देखो उसका भाई काम आ गया। तो भाई बताइयो आपने किसी लागी या प्रेत आत्मा की कहानी घटना। तो भाई कुछ भी समझ लियो, चाहे काल्पनिक समझ के सुन लो, चाहे भाई सत्य घटना समझ लो, तो चीज़ भाई सारी होवै दुनिया में। तो राम राम, जय हरियाणा, जय भारत।